ग्रां दी छोटी-छोटी बच्चियां अपनी इस पारंपरिक खेढ जेह्ड़ी ऐ किकली पाइयै अपनी खुशी दा इजहार करा करदियां न। ग्राएं दे बिच क्या नौजवान बच्चे होन, अपनी पारंपरिक खेढ कबड्डी जां होर खेढां खेढियै डंड पलाओ बगैरा अपने मनोरंजन दा साधन करदे न। अज्ज बच्चे जेह्ड़े न, अस दिक्खा करने आं, शैह्रू बच्चे जेह्ड़े न, ओह् वीडियो गेमां खेढदे न कंप्यूटर दे उप्पर जां मोबाइल दे उप्पर, पर जेह्ड़ी शरीरक तंदरुस्ती चाहिदी ऐ, ओह् कसरत चाहिदी ऐ, ओह्दे कोला दूर रौंह्दे न। पर ग्राएं दे बिच फ्ही बी अस दिक्खने आं, बच्चे जेह्ड़े न, अपनी तंदरुस्ती बास्तै इ'यै लेइयां खेढां खेढदे न। इ'नें बच्चें कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? सुहानी वर्मा। सुहानी जी, पढ़दियां? हां। केह्ड़ी क्लासा च? सिक्स्थ। सिक्स्थ किन्नमीं होंदी? अंग्रेजी हैन्नी औंदी पुत्तर मिगी। छेमीं। छेमीं क्लासा च पढ़दियां ओ। केह्ड़े स्कूल पढ़दियां? प्राइवेट स्कूल पढ़दियां जां सरकारी? आर्मी। आर्मी स्कूल पढ़दियां। पापा आर्मी च न? हां। पापा कन्नै कदें बाह्र जाने दा मौका मिलेआ? गई ही इक बार। हिंदुस्तान दे केह्ड़े कोने च गेई ही? गुजरात। गुजरात दिक्खेआ। गुजरात दिक्खेआ ते एह् अपना ग्रां शैल केह् लगदा? सारा कुछ। सारा कुछ अपना ग्रां शैल लगदा? हां। इक गल्ल होर ऐ, बाह्रा दी भाशा, बाह्रा दी संस्कृति अस इक दूए दिक्खने आं। तुसें अपनी संस्कृति दी गल्ल कीती जा, क्या तुसें इक दो औंदा? पक्का औंदा? हां। सच्च आखा नी? 29 किन्ने होंदे न? पेई गेआ चक्कर। वन टू औंदा, इक दो निं औंदा। 10 तगर औंदी ऐ। 10 तगर औंदी ऐ। ते छेमीं पुज्जा नी, 10 कोला उप्पर कदूं टप्पना? इक होर बच्ची खड़ोते दा, बच्ची, केह् नांऽ तेरा? स्नेहा। स्नेहा, तुस बी पढ़दी ओ? हां जी। तुसें बी इक दो हैन्नी औंदा। केह्ड़ी क्लासै च पढ़दी ओ? एट्थ। अठमीं आह्लें बी निं औंदा। तुस छोटी छोटी बच्चियां होर, तुगी औंदा बच्चू? हां। तुगी औंदा इक दो? इक दो निं औंदा। एह् नमीं पीढ़ी ऐ, तुसें औंदा इक दो? कुसै गी इक दो औंदा थुआढ़े चा? दोस्तो, एह् वन टू आह्ले बच्चे न, इ'नेंगी इक दो निं औंदा। इक दो निं औग ते साढ़े बजुर्ग जेह्ड़े ग्रां दे बिच हट्टी करदे, उं'दे कोला कोई सौदा बी लैना होऐ ते ओह् मेरे ख्याल च जां हट्टियां बंद करी लैन नमीं पीढ़ी गी दिक्खियै, ते जां आपूं बी बजुर्ग जेह्ड़े न ओह् वन टू पर आई जान। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, अज्ज ग्रां सुंजो दे बिच अस अपनी संस्कृति सांझा करन पुज्जे आं, पर इक खुशी दा मौका मिलेआ। इस ग्रां दे बिच इक बरात निकला करदी ऐ। इक साइड बुआ जेह्ड़ा हौआ बंडा दियां न ते दूई बक्खी भैनां नच्चियै ते बीरे दी बराती दी खुशी मना करदी ऐ। इक भैन जेह्ड़ी ऐ, खास करियै बीरे ब्याह्न जा करदी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुषमा देवी। सुषमा देवी। सुषमा जी, हां जी। अज्ज बीर घोड़ी चढ़ा दा, किन्नी खुशी ऐ? बड़ी। नच्चियै तुस गा दियां, नच्चा दियां, भाबी घर आह्ननी ऐ। उ'आं भाबी कन्नै आखदे ननाने दी बड़ी घट्ट बनदी ऐ, पर तुसें केह् सोच बनाई दी ऐ? बनाइयै गै रक्खनी होंदी ऐ भाबियें कन्नै, ननाने कन्नै, भाबियें कन्नै। ननाने कन्नै भाबी दी बनदी तां कि जे ननान घर आनियै दाड़े नेईं सुट्टै भाबी बंदे। हां। तुसें केह् सोचे दा? आए अपने घर रौह्ना, एह् गल्ल दाड़े पाने उं'दे उप्पर। बिल्कुल, बिल्कुल। एह् आखदी असें अपने घर रौह्ना, ननाने अपने घर रौह्ना, ननाने 4 दिन दी परौह्नी होंदी ऐ, जेह्ड़ी घरा दी मालकन होंदी ऐ, ओह् घरा दी नूंह् होंदी ऐ। ते हून इं'दी खुशी च शामल होने आं, जेह्ड़े नच्चियै अपनी बीरै गी घोड़ी चाढ़ने दा सरिस्ता बना दे न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सुर्गै।